गंजेई कथा शुणुंट बर्तमान जेहेतु ये सब एपड़े आमर बहुत दबिश रोचे विभिन्न पुलिस बहुत क्लैरिटी अच्छी तो विभिन्न फार्मास्यूटिकल ड्रग्स के ताकू निशा ताकू पुश करा से भितर गोटे कोडेन फॉस्फेट एंड ट्रिप्लोडीन हाइड्रोक्लोरिक सिरप अच्छी जहाँ आप कफ सिरप करके भावती कॉमन टर्म से किंतु ताकू जदि मात्राधिक कंजम्पशन करा गले सेम इफेक्ट जहाँ अपन ड्रग रे पाउछंती सेटा कर से वर्तमान एटा को काफी बड़ पैमाना रे पुश करिवार प्रयास करा आमे गोटे आमर पाखे इंटेलिजेंस इनपुट थिला सेइका आमे फॉलो अप करूथलु तार बहुत दिन ट्रैकिंग करके फाइनली काली आमर रेड राति रे आरंभ हैला सो गोटे अंशुमान अभिजीत साहू राजा जे खोर्दार पिला अछि भरतपुर खोर्दार ताको धड़ा जाइछि ताकर दुईटा लोकेशन से गोटे कटक लोकेशन रो से गोटे ट्रैकन कुरियर प्राइवेट लिमिटेड ताकर थ्रू रे एटा ह्यूज क्वांटिटी रे मंगई थिला और टोटल जहाँ प्रथमे बादामबाड़ी रे सीजर रही तार फॉलो अप रे मंचेश्वर रे सीजर कराई छी टोटल 26,658 बॉटल जे 93 जेडी पैक्स रे थिला सेटा सीज कराई छी ता संगे तापरे आमे जते ताकर घरे रेड कलु ताकर घर से कैश 25,41,000 टका पाइछु एटा जे आमे वर्तमान जहाँ पाउछु से आगु गत 2 वर्ष है एटा कारोबार रे थिला गुड़ा थोड़ा खेप मंगई छी आमे वर्तमान एटा को टोटल फाइनेंशियल इन्वेस्टिगेशन करिवु अरे आ ट्रैक ऑन करबु जो फॉरवर्ड बैकवर्ड लिंकेजेस रे जे अन्य माने केमति के इन्वॉल्व होची कोठी आसे एठी आसला पड़े पुनी कहा कहा केमती बटा हुए और एटा ट्रेड रे अन्य के माने अछंती तो इंडिविजुअली जहाँ बर्तमान लागू से किंग पिन होची तापरे ताकर जहाँ डिस्ट्रीब्यूशन नेटवर्क थो से इन ड्यू कोर्स आसीबा ने वर्तमान से विषय रे डिटेल कही हबो नै हमें वर्तमान एटा पक्का ही गेला वर्तमान यहाँ पड़े हमें वेदर ए कुरियर एटा ही काम करूची कि जनरल कुरियर अच्छी के ही बुक करे तो ताकर प्रोसीड्योर जे अच्छी कौन कौन अच्छी कौन सबू से जिनस को पूरा प्रॉपर्ली तर्जुमा करा जाए आम स्टेट वर्तमान एटा लेकिन एटा जदि गोटे मैन्युफैक्चरिंग होची ताकू मेडिसिन पर्पस न करी के अन्य पर्पस से जदि डाइवर्ट करा होची ताहले हेई पारे जे एटा गोटे नेशनल रेकर्ड पार्ट हुए लेकिन तो ए विषय रे आपन को विभिन्न समय रे सचेतन करा होची कोर्ट तोट रे भी एटा मैटर अच्छी गवर्नमेंट ऑफ इंडिया गुड़ा डायरेक्शंस दै छी जे एटा एब्यूज ड्रग एब्यूज बढ़ी छी और या को रोकिबार अछि ए जगह रे आमे जदि एटा तो होलसेलर अच्छी तापरे एटा जहाँ का ताकर डिस्ट्रीब्यूशन नेटवर्क थिबो से डिस्ट्रीब्यूशन नेटवर्क वाला डिफरेंट एरिया रे जोठी डिमांड बेसी थिबो बेसिकली एटा रे जिनस रहउची विभिन्न प्रकार रो ड्रग्स रो डिमांड अलग अलग जगह अलग अलग थाए जो जगह डिमांड बेसी थिबो से पाखा पाखी से सेठी सप्लाई करूथिबे ताकर पूरा चेन थिबो अमाउंट टोटल तार मार्केट वैल्यू यहाँ रही जाउची 60 लाख पाखा पाखी और कैश ताकर घरे आमे पाइछु 25,41,000 आगु जे सेल करी थिला आगु जे सेल करी के तार जेहेतु मोस्टली कैश रही जहाँ यार ट्रांजेक्शन जेहेतु इलीगल अच्छी से कोटी बैंक अकाउंट थ्रू ट्रांजेक्शन करी रही आगु जे ट्रांजेक्शन्स करी छी से प्रॉफिट रो से खर्च पर काट के ता पाखे 25,41,000 टका एबे भी ता घरे थिला फर्दर एते टका रो 60 लाख टका रे जिनस से मंग तो लेकिन यहाँ डिटेल्स जहाँ अपन जानवा को चाहूँगी सेटा जेहेतु पूरी जिले रे केस होची पूरी एसपी तो डे टू डे ताकर प्रोग्रेस आम पाखे नहीं तो से आप डिटेल अपन ताकर ठू पाइबे किंतु एते ज्यादा मु कहि पारिबी जे हमर एठी केस हो पूरी हो जोटी भी हो सबू केस रो प्रॉपर ढंग से लोक को न्याय मिलो सेटा हमर लक्ष्य और मु अपन विश्वास देउछि जे बलंगा केस भी हमर पुलिस बहुत भल काम करी सत्य तथ्य रे पहुँच के ही एक्शन